अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया देर रात रवाना होके पहुंचिस सात समुंदर पार। अमेरिका के सैन फ्रांसिस्को म रहइया छत्तीसगढ़िया मन सीएम भूपेश बघेल के करिस स्वागत। 10 दिवसीय प्रवास म सीएम बघेल पहुंचे हे अमेरिका। बायोएथेनॉल उत्पादन बर जल्द सहमति देहे जाय ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री ल लिखे हे चिट्ठी। प्रदेश म अतिरिक्त धान ले एथेनॉल के निर्माण बर बनाए गे हे प्रस्ताव। अपन आप ल विधायक के पीए बताके एसपी ल फोन करना एक व्यक्ति ल परिस भारी। एसएसपी ल फोन करके कबाड़ी संचालक के सहयोग करे बर देवत रहिस आदेश। शक होए म कार्रवाई करत हुए खुर्सीपार निवासी आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी अपन आप ल विधायक देवेंद्र यादव के बतात रहिस पीए। काम नइ करे म देख लेहे जाए के कहत रहिस बात। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के माता के होइस निधन। सीएम बघेल अस्पताल पहुंच के श्रद्धा सुमन अउ श्रद्धांजलि करिस अर्पित। राजमाता के निधन ल बताइस व्यक्तिगत क्षति। महासमुंद के बेलटुकरी म होए अंधा कत्ल के गुत्थी ल 24 घंटा म सुलझाए म पुलिस ल मिलिस सफलता। कार्रवाई करत हुए पुलिस पहुंचिस आरोपी तक, भेजे गइस जेल। छत्तीसगढ़ के 20 विधायक करइया हे विदेश दौरा। विदेश जवइया विधायक मन म सत्ताधीश पार्टी कांग्रेस के अलावा भाजपा अउ जेसीसीजे के विधायक घलो हे शामिल। सुकमा के ईरापल्ली म काल होए नक्सली मुठभेड़ म शहीद होए कोबरा जवान मन ल देहे गइस श्रद्धांजलि। माना कैंप म श्रद्धांजलि समारोह आयोजित करके श्रद्धा सुमन करे गइस अर्पित। धमतरी म एक युवक अपने नाबालिग प्रेमिका के अश्लील वीडियो बना के कर दिहिस सोशल मीडिया म वायरल। पीड़िता के परिजन मन पुलिस म करिस शिकायत, तत्काल कार्रवाई करत हुए आरोपी ला भेजे गइस जेल। संझा मंत्री टीएस सिंहदेव के मां अंतिम सांस लिहिस, अभी ओकर अंत्येष्टि नइ हो पाए हे के एक अउ कैबिनेट मंत्री के घर ले दुखद खबर आ गए। महिला अउ बाल विकास एवं समाज कल्याण विभाग के मंत्री अनिला भेड़िया के माता नेकिन बाई नायक के निधन हो गए। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ईश्वर ले स्वर्गीय नेकिन बाई नायक के शोक संतप्त परिवारजन ला दुख के ए घड़ी म संबल प्रदान करे अउ मृत आत्मा के शांति बर करिस प्रार्थना। सीआरपीएफ कोबरा बटालियन के शहीद जवान के राजकीय सम्मान के संग गृह ग्राम म करे गइस अंतिम संस्कार। सुकमा के रामाराम म राम रामिन देवी के मंदिर म भव्य मेला शुरू होए ले पहिली मंदिर के प्रवेश द्वार अचानक होइस धराशायी। हालांकि अच्छा बात तो ये हे कि एमा कोनो भी ला कोई भी प्रकार के चोट नइ आइस। मंदिर म लोगन के आना जाना शुरू नइ होए के कारण नइ होइस कोनो अनहोनी। मलबा के चपेट म आके एक पिकअप वाहन होइस क्षतिग्रस्त। बता दन के रामाराम मेला सुकमा जिला के एक महत्वपूर्ण मेला माने जाथे, जिहां बड़का संख्या म लोगन के हुजूम लगथे अउ लोगन माता राम रामिन देवी के दर्शन बर जुटथे। यह केवल स्थानीय ग्रामीण मन के आस्था के केंद्र नो हे, बल्कि आम लोगन ले लेके राजनीतिक तबका तक देवी ऊपर बड़का आस्था के केंद्र पाछू कई बछर ले हे। अउ राज परिवार के ए अहम हिस्सा भी राम रामिन मंदिर ह ला माने जाथे, जिहां हर बछर राज परिवार कति ले चढ़ावा चढ़ाए जाथे। एयरपोर्ट के सुरक्षा प्रणाली ल लेके रायपुर एयरपोर्ट अथॉरिटी ह चार दिवसीय कार्यशाला के करे हे आयोजन। ए आयोजन म ईस्ट रीजन के जम्मो एयरपोर्ट के प्रतिनिधि मन पहुंच के कार्यशाला म होवत हे शामिल। प्रशिक्षण के बाद अधिकारी मन के लेहे जाही परीक्षा। शहर के एक निजी होटल म देहे जात हे प्रशिक्षण। छत्तीसगढ़ पुलिस के आरक्षक मन ल लेके हर आईपीएस अफसर मन ल विभाग ले करे जाही सिम के वितरण। देहे गए सिम लाइफ टाइम रही अधिकारी अउ कर्मचारी मन के संग। रिटायरमेंट के बाद भी ओही मन रही सिम के मालिक। जल्द ही शुरू करे जाही सिम के वितरण। भारतीय प्रशासनिक सेवा के 2008 बैच के अधिकारी शिखा राजपूत तिवारी ल नवगठित जिला गौरेला पेंड्रा मरवाही के बनाए गे हे कलेक्टर। पदस्थापना आदेश आज मंत्रालय महानदी भवन के सामान्य प्रशासन विभाग द्वारा करे गइस जारी। राजधानी रायपुर म यातायात पुलिस कति ले विशेष चेकिंग अभियान हो गे हे शुरू। यातायात व्यवस्था ल बेहतर ले बेहतर बनाए बर चलाए जात हे विशेष अभियान। यातायात नियम के उल्लंघन करइया 2600 ले अधिक लोगन के करे गइस चालान। रायपुर के पुराना बस्ती थाना क्षेत्र स्थित एक मेडिकल स्टोर म 36 लाख रुपया गबन के मामला आ हे आघू। शिवम हॉस्पिटल के संचालक ह कर्मचारी केयर टेकर के खिलाफ पुलिस म करे हे शिकायत दर्ज। छत्तीसगढ़ राज्य वक्फ बोर्ड द्वारा विवाद मन के निराकरण बर विशेष पहल। 14 साल ले चलत विवाद ऊपर ऑब्जर्वर दल के करे गइस गठन। खरसिया ब्लॉक के ग्राम डोंगिताराई किरितमाल म गरुवा के विवाद ल लेके मचिस बवाल। किसान मन लगाइन आरोप, किरितमाल के गाय खेत म लगे गेहूं ल करत रहिस तबाह, होइस भारी नुकसान। पुलिस ले शिकायत करके लगाए गइस न्याय के गुहार। खेल अउ युवा कल्याण विभाग के डहर ले विकासखंड स्तरीय हाफ मैराथन दौड़ प्रतियोगिता के आयोजन तिल्दा ब्लॉक के खरोरा नगर पंचायत के तिगडड्डा चौक म करे गइस आयोजित। बिहनिया 7 बजे ले शुरू होए ए प्रतियोगिता म ब्लॉक के विभिन्न गांव ले भारी संख्या म पहुंचे प्रतिभागी मन बढ़ चढ़ के लिहिन हिस्सा। विजेता प्रतिभागी मन ल देहे गइस पुरस्कार। ए मउका म भारी संख्या म नगर के लोगन मन रहिस उपस्थित। तिल्दा ब्लॉक मैराथन, हाफ मैराथन खरोरा में पहली बार, मतलब, शासन के द्वारा, खेल कल्याण विभाग के द्वारा आयोजन किया गया। बहुत अच्छा भीड़ था यहाँ पर, 200 बच्चे यहाँ पर भाग लिए मैराथन में। जिला जांजगीर चांपा नवागढ़ ब्लॉक ग्राम पंचायत कचंदा म आज पंच अउ सरपंच के शपथ ग्रहण समारोह होइस संपन्न। सचिव द्वारा जम्मो विजयी पंच मन ल पुष्प अउ श्रीफल ले करे गइस स्वागत। एकर बाद ग्राम के गणमान्य व्यक्ति मन के मौजूदगी म शपथ ग्रहण के कार्यक्रम ल करे गइस पूरा। ए मौका म कचंदा के नवनिर्वाचित सरपंच खगेंद्र कश्यप अपन जीत के श्रेय जम्मो ग्रामवासी मन ल दिहिस अउ सब ल शासन, बिजली, पानी, वृद्धा पेंशन, इंदिरा आवास देवाय के संग सबके काम ल निष्ठापूर्वक पूरा करे के कहिस बात। कार्यक्रम म उपस्थित पत्रकार मन के घलो करे गइस स्वागत। का श्रेय मेरे कचंदा गांव के समस्त ग्रामवासियों को देना चाहता हूं, जिन्होंने मुझे बहुत वोट से विजयी बनाया है। जितना भी उनका बिजली है, सिंचाई की व्यवस्था है, नहर व्यवस्था है, इंदिरा आवास व्यवस्था है, जितनी भी व्यवस्था है, गरीबों के, आपका पेंशन व्यवस्था है, जितना भी है, बुजुर्गों तक, युवाओं तक, जो भी व्यवस्था है, मैं सबको पहुंचाने का प्रयास करूंगा। त्रिस्तरीय पंचायत चुनाव संपन्न होए के बाद खैरागढ़ जनपद पंचायत क्षेत्र के जम्मो ग्राम पंचायत मन म प्रथम सम्मेलन करे गइस आयोजित। खैरागढ़ जनपद पंचायत के अंतर्गत अवइया जम्मो ग्राम पंचायत, जेन म ग्राम पंचायत पांडादा, सांकरा, खमारडीह, बेंद्रीडीह, अकरजन, भोरमपुर, पीपला कछार, बरबसपुर सहित जम्मो ग्राम के नवा सरपंच अउ पंच मन ह पद अउ गोपनीयता के लिहिन शपथ। त्रिस्तरीय पंचायत चुनाव जीते के बाद आज तिल्दा विकासखंड के जम्मो ग्राम पंचायत मन म नवनिर्वाचित सरपंच अउ गोपनीयता के लीन शपथ। इही कड़ी म ब्लॉक के ग्राम पंचायत मगही म घलो नवनिर्वाचित सरपंच विद्या मुक्तानंद शर्मा अउ जम्मो 18 वार्ड के पंच मन घलो ग्राम पंचायत प्रांगण म आयोजित शपथ ग्रहण समारोह कार्यक्रम म उपस्थित होके लीन शपथ अउ जम्मो झन एके स्वर म गांव के चहुमुखी विकास कराए बर सुनता सुमत ले काम करे के कहिस बात। ये मौका म ग्रामवासी मन के द्वारा नवनिर्वाचित सरपंच अउ पंच मन के स्वागत अभिनंदन कर देहे गइस बधाई। मैं पंचों को बहुत बहुत बधाई। गोबरा नवापारा थाना क्षेत्र के सुंदर केरा गांव म मामूली विवाद म पति ह करिस पत्नी के हत्या। पति ह डंडा ले पीटे के बाद पत्नी के गला दबा के करिस हत्या। जानकारी के अनुसार वारदात ल अंजाम देहे के बाद आरोपी पति दानेश्वर साहू हो गए रहिस फरार। पीएम रिपोर्ट म खुलासा होए के बाद पुलिस ह हत्या के मामला दर्ज कर आरोपी ल करिस गिरफ्तार। कबाड़ ले जुगाड़ संकल्पना के बारे म आप मन किताब मन म तो पढ़बे करे होहू। एही कड़ी म मुंगेली कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे के पहल म मुंगेली म कबाड़ ले जुगाड़ कर एक गार्डन तैयार करे जाथे। ये गार्डन मुंगेली तहसील कार्यालय के ठीक सामने करे जाथे, जेमा एक-एक चीज कबाड़ ले जुगाड़ करे गे हे। एमा शहर के विभिन्न संस्था मन अउ आम लोगन मन ले कबाड़ सामग्री एकत्रित करे गे हे। जांजगीर चांपा के नवागढ़ क्षेत्र के पेंड्री गांव म हसदेव नदी किनारे प्रेमी जोड़ा के लाश मिले हे। प्रेमी जोड़ा हर जहर खा के खुदकुशी करे हे। पुलिस ल मौका म जहर के शीशी भी मिले हे। मृतक प्रेमी देवीलाल पटेल पेंड्री गांव के रहवासी अउ मृतका प्रेमिका अनीता विश्वकर्मा धाराशिवा गांव के रहिस हे। नवागढ़ पुलिस दुनों के लाश के पंचनामा कर परिजन मन ल सौंप दिए हे। नवागढ़ थाना अंतर्गत धाराशिव की रहने वाली एक लड़की, लगभग उम्र 20 साल, और पेंड्री का रहने वाला युवक, दोनों मिलके जहर खा के उनकी खुदकुशी कर ली है, जिसकी सूचना पर मौके पर नवागढ़ पुलिस पहुंची है और मामले में मर्ग कायम कर और अग्रिम कार्रवाई की जा रही है। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।